পড়েছিব বেইমান শোনা ଆମ ପାଖରେ ଟଙ୍କା ନାହିଁ ଆମ ସହିତ ବେଇମାନି ପ୍ରେମିକା ବଡ ହେଇଗଲା ଆମ ବଡ ନୁହଁ ଅନ୍ୟ ଟଙ୍କାରେ ତୋ ବାପ ଭଲ ହେଲା ଆମ କଥା ଭୁଲିଗଲୁ କଣ କହୁଥିଲୁ ସେଦିନ ମୁଁ ବିରାଟ କୋହଲି ଗେମ୍ ଷ୍ଟାର୍ଟ କରେ ତୁ ଗେମ୍ ଷ୍ଟାର୍ଟ କଲେ ଜାଣିଛୁ ମୁଁ କିଏ মহেন্দ্র সিং ধোনি গেম ফিনিশ করে তো বাপাকে মারিছি মো তো সুন্দরিয়া ভৌণীকে টেঙ্গে টেঙ্গে করেছি মো বাপু আর হইলো এ হরাম দাদা কুছি মতো মারি দে আও किसी भूल कर नहीं सको किसी भूल कर नहीं मोर तक तो देहर गड़ी बजे खाता ओके में तो शोय करते हैं साले पर किसी हमने चल मेरी गलती मत किसी लाभ होने में चल किसी लाभ होने चल भगवान को डाकुची और जन्म में पूर्ण कर सांको की जन्म आवा सांको की पुली बा मजा करी बा मत करी बा कभी को सांको की मार भी बा बाबू अब भाई गिरे को